गरिबया चित्रण यानातःगु छपु मार्मिक बाखं दु। बाखंया नां खः अपराधी, बाखं च्वमि खः पूर्ण पथिक। बाखं थुकथं न्ह्याइ। परिवारया नामं भाइचा दाजुया भुतुचाम्ह कलाः छम्ह, दच्छि दुम्ह म्ह्याय् छम्ह प्वः सुं मरु। भाइचा दाजु छेँ मरु, बुँ मरु, मां मरु, बौ मरु, दाजु मरु, किजा मरु। कष्टमया विशाल विश्व वनय् थःया याकःचा प्वः सुं मरु। थौं भाइचा दाजुया छेँ मरु सइ, तर 7 दँ न्ह्यवः वइ थःगु छेँ धइगु छकू दु खः। उबलय् बौम्ह तातक उसाँय् मदयाच्वन। खर्चं सिकिस्त जुयाः हिरकाइ साहुयाथाय् छेँ दि तयाः 45 दां कयाहल। हानं प्वाक्क बौम्ह सित, काज क्रिया यायेत माल, साहुयाथाय् वनाः खर्च कयाहल। दच्छि लिपा 12 दँ दुम्ह तःधिम्ह काय् ज्वरं मन्त। न्हापायागु नं लिपायागु नं फुक्क मिलय् यानाः 300 दां बियाः 700या भ्वं च्वयाः साहुनं छेँ किलं च्वइकाल। स्वलाति लिपा थना नं हल। उकिं थौं भाइचा दाजु गृहहीन, वइ छेँ मरु। थ्व विस्तृत भूखण्डय् वइत थाय् छकू हे मरु। मानौं व संसारं अलग। वइगु लागि संसार छगुलिं परदेश थें प्रतीक जुल। 5 दँया भित्रय् स्वथाय् बाय् हिले धुंकल। आः थौंकन्हय् दच्छिया खुतुक बाःपुलिगु यानाः त्वइलाः क्वय् मनूतय्‌गु छेँय् छ्यले छकू कयाच्वनाच्वन। व हे प्यकु ब्या न्याकु हाकःगु छ्यलेचाय् भाइचा दाजुया परिवारया आयु जल न्हिथं सुनावनाच्वन। थौं सुथय् द्यः तुयुवं भाइचा दाजु नुगः व खिपः ज्वनाः पिहां वल। कलाःम्हय्‌सिया घरपतित लःलि कयाः बँ बी पुनाबिल। अले थःगु छ्यलेचाय् सुचुकः वन। भाइचा दाजु थौं पिहां वने साथ सुथंनिसें ज्या लुल। कन्ट्रोलयागु चिल्हय्‌गु कुं प्यंगः ज्याला। यक्व ज्या लूगुलिं लय्‌लय्‌तायाः मदिक्क चिल्हल। न्हिनय् 11 बजेति भित्रय् छतका दां कमय् यानाः छेँय् वल। चिल्हय्‌गु यक्व दनि, तुरुन्त नयेदिं सिधय्‌काः ब्वाँय् वन। न्हिच्छि मदिक्क चिल्हल, थौं लाक तुं न्हिच्छि वा वः। बोरा छपाः छ्यनय् तयाः ल्ह्ययाच्वन। 4 बजेति जुसेंलि चिल्हय् सिधय्‌कल। सुथय् सिगु छतका, न्हिनय् सिगु स्वम्वः, जम्मा न्याम्वः दां प्वःचिनाः भाइचा दाजु छेँपाखे स्वयावल। लँ ज्वःछिया भित्रय् निकः स्वकः ल्हाः पुइकाः दां स्वयावल। वइ मनय् खँ ल्हात, थौं भिंगु साइत हे पिहां वयागु जुयाच्वन का। म्हिगः न्हिच्छिया बजाः निकू ल्ह्यय्‌गु प्वः छुं ज्या मलू, 6गः ध्यबां मुस्याहां त्रय यानाः थौं न्याम्वः दां कमय् दत धकाः मनय् लय्‌लय्‌तायाः छेँय् वल। थौं कंचुं नं न्याना मवः, छुचुं नं न्याना मवः, जाकि हे न्याना हल। मानौं इमि थौं भ्वय् न्याः। नयेनी धुंकाः बजां त्वनाच्वंम्ह भाइचा दाजुया जनफाः भचा स्याना वः थें च्वन। भचा चिकुयाः नं वः थें च्वन। उकिं याकनं तुं द्यन। भाइचा दाजु लासाय् ग्वतूगु थनिं च्यान्हु दत। नसा मनः, मिखा गाः गाः वं, निता क्वँय् छ्वां छ्वां वः, म्हुर्सी सुकु सुकु गं वचुसे च्वं। नये मखंसां शारीरिक परिश्रमया बलं भचा स्वये जुयाच्वंम्ह भाइचा दाजु ज्वरं एकदम थलय् यात। साप गलय् जुल। कलाःम्हय्‌सिया चायागु अगुचाय् घन्जा दुयाः लः दाय्‌काच्वन। लः दाल। ल्वहंयागु ख्वल्चाय् तयाः भाःतम्हय्‌सित बिहल। ग्वतलाच्वंम्ह भाइचा दाजु तीजक फ्यतुनाः क्वाःलः त्वन। ख्वल्चा बँय् दिकवं कलाःम्हय्‌सिनं न्यन, थौं गय् च्वं? ग्व, अथें तुं का। सूगु सलं भाइचा दाजुं लिसः बिल। कलाःम्हय्‌सियां वइगु पालि छकः थियाः सुत, चुइँ चुइँ पू, नुगः झ्यातुल। ग्वारा ग्वारा छकः सःता हये ला? कलाःम्हय्‌सियां भाइचा दाजुके न्यन। म्वाः नि, थौं न्हिच्छि निं स्वये का। गुइलय् जुल हँ? 12 बजे जुइन जुइ का, सुकुचापिं ज्या वंगु ताउ जाये धुंकल। छं छु याना ले हँ? म्हिगः बहनी नं छुं मयाना ला? छुचुं भचा हुतु हुयाः म्हिगः बहनी मरि निपा छुनाः बापा ल्यंकाः न्हाचः मचायात नका। छं ले? थौंयात नं छुं मदुनि ला? मदुनि। थःगु दरिद्रता खनाः कलाःम्ह म्हिगःनिसें द्यां लाःगु खनाः भाइचा दाजुया नुगः काइँया मिन, न्हाय् थुं मिन, मिखाय् ख्वबि लःलः द्यात। कलाःम्हय्‌सिके न्यन, छंके ध्यबा निगः स्वंगः नं मदु ला? मदु, छु यायेगु ध्यबा दइ जिके? ताःहाकःगु झसुकाः तयाः फ्यतुनाच्वंम्ह भाइचा दाजु ग्वतुल। लिक्वय् पतिनं स्वयाः भाइचा दाजुं धाल, अन सन्खय् छकः स्व, जिगु भ्वाथःगु हाकुगु कतुइ ध्यबा भचा दयेमानि। कलाःम्हय्‌सियां लिक्वय् च्वंगु पिला सनं चाय्‌कल। भ्वाथः कापः दक्व चीकाः तःलय् च्वंगु हाकुगु कतु पिकाल। कतुइ प्वःचिनातःगु दां फ्यनाः ल्याः खानाः स्वत। म्वः निम्वः, न्यान्हु वंगु छगू व ध्यबा खुवः दु। गुलि दु? भाःतम्हय्‌सियां न्यन। मस्यू, थुलि हे का धकाः कलाःम्हय्‌सियां थःगु पाः ल्हातय् ब्वयाक्यन। छम्वः दां लिकयाः पसः वनाः वा हुँ। कलाःम्हय्‌सिया भचा द्वःमन जुल। थुइ जाये धुंकल, याकनं हुँ। कलाःम्ह दना मवसे च्वंगु खनाः भाःतम्हय्‌सियां हानं व हे खँ दोहोरय् यात। थ्व दां जा उखुन्हु जिं नं खना। अय्‌सां छु याये माले, छु याये माले धकाः। मेगु छु यायेत? वैद्य वःसा? म्वाः, वैद्य सःतः वने नं म्वाः, वासः नं मयः। भाइचा दाजुया आग्रह खनाः पसः वनेगु मतिइ तयाः फुक्क सुचुकाः थातय् तयाः भ्वाथलय् म्हिताच्वंम्ह दत्य दुम्ह म्ह्याय्‌म्ह लुकुं छिनाः म्वः छम्वः ज्वनाः पिहां वल। भाइचा दाजुं पूर्ववत थःगु नवःगु नौ कापः थें च्वंगु लासाय् ग्वतुल। वइगु हृदय सागरय् छु छु चिन्ता व वेदनाया लः दुम्वः जाया वल थें वं हे जक स्यू। नीस्वन्हु तक भाइचा दाजुया म्हय् बाय् च्वनाः म्हिगः ज्वरं थःगु लँ लिनावन। ज्वर वनेवं परिचित पाहुना छुद्दा दुहां वल। वइगु सत्कार यायेत थौं वइके छुं सामान मदु। हानं ज्वरयात थें द्यालंकाः पितिना छ्वये फइम्ह नं व मखु। म्हिगः कलाःम्हय्सिया लक्ष्मीनारायण साहुथाय् कुतिवाःथाय् पासा च्वना बियाः च्वकि निगःचा पिकयाहःगु दु। उकिं म्हिगः न्हिसि तरे यात, थौं वइत छुं मदुनि, ज्या नं मदु। ज्या यायेगु सामर्थ्य ला दुगु हे मखुनि, अय्सां छु याये, नये माल, छुं ज्या दइ ला धकाः भाइचा दाजु सुथ न्हापां पिहां वल। बजारय् लिधंथिधं जुल, स्वइगुं ज्या मदु। 11 बजे ति जुइ धुंकल, ध्यबा छकः कमय् याये फुगु मखुनि। भाइचा दाजुया पलाः छीगु सामर्थ्य मदया वल। म्ह गले जुल, यात प्यात वन। थः बरोबर न्याः निवनीगु जाकि बजि पसलय्पाखे स्वया वन। पसलय् न्याः वःपिं सुं मदु। द छुं छम्ह नं थ्यंके बियादिसँ रे, ध्यबा हन्चा बी हे। दिनसलं भाइचा दाजुं धाल। नकतिनि फ्यतुः वया बहनी हे मजूनि। अय्सा भचा लाना वये ला काजि? जिके छुं नं मदु, कन्चुसां ज्यू भाजु। छंके उखुन्हुगु 5 आना ध्यबा बाकि दनि मखु ला? खः, व नं हन्चासां कन्हय्सां नापं बी हे। मज्यू, न्हापायागु ध्यबानिं हिँ। थौं मदुनि। अय्सा न्हापायागु ध्यबानिं ज्वना वा हुँ। थौं छेँय् मि हे मचाःनि, जनीगर। कन्चुं छम्ह नं फ्वने बियादिसँ, ध्यबा कन्हय् बी हे। का, कचकच हालाच्वने मते हुँ। कोटि बिन्ति, म्हिगःनिसें द्यां लाःनि जनीगर धकाः भाइचा दाजुं चिपुतिं ज्वरय् यात। म्वाःगु हालाच्वने मते झाय्कि। अय् धयादी मते कोटि बिन्ति, छेँय् मस्त द्यां लाःनि, छितः धर्म लाइ। छंगु छेँयागु खँ न्यने धकाः च्वनाच्वनागु मखु थन, सितिकं ब्यूसा दकि धर्म लाइ। भाइचा दाजुं गुलिखे बिन्ति यात, तर नाय् न्ह्यःने म्ये ख्वये थें छुं सीप लगे मजू। भाइचा दाजु प्यान्नुक हालाच्वंगु खनाः पसला भाजु जुरुक्क दनाः उखे कापः पसलय् फ्यतुः वन। भाइचा दाजु निराश जुयाः लिहां वन। झन झन लिमना वल, ज्या छुं मलू। आः ज्या लूसां याये फइ थें नं मच्वन। न्हिनय्‌सिया 3 बजे ति जुसेंलि बल्ल छम्हय्‌स्यां थ्व साखः छकू छेँय् तयाब्यु धकाः ज्या वात। भाइचा दाजुया मन भचा थाहां वल। साखः तिं ल्ह्वनाः ब्वहलय् तयेत सन, ल्ह्वने मफु, बल्ल ल्ह्वन, ब्वहलय् तल। निपलाः छ्यूबलय् धेद्दे चुल, जू हे वन। साखः थुवालं ज्यापु म्ह मफु धकाः सीकल। म्ह मफुम्हय्‌सिनं नं भारी क्वप्यू जुइ धइगु दु ला? म्वाःल हुँ धकाः लिछ्वइ हल। साखः तिं नं ल्हाःगुलिं भाइचा दाजुया खःगु ल्हातिइ ला च्वतुत। साः नं क्वात क्वात स्यात, मर्कय् जूगु थें च्वं। ख्वाः वँचुसे तयाः सन्ध्या काःयाति भाइचा दाजु छेँय् वल। भाःतम्ह दुहां वयेवं कलाःम्हय्‌सिया मन थाहां वल। मनय् आशा ग्वारा ग्वारा दाय्‌काः भाःतम्हय्‌सिया ख्वाः स्वइच्वन। तर भाःतम्हं छुं मधाः, वय्‌साथं थ्याच्च फ्यतुत, झसुकाः तल। कलाःम्हय्‌सिनं साप आशा यानाः थःगु ख्वाः स्वयाच्वंगु खनाः हृदय बःलाकाः भाइचा दाजुं धाल, ग्व, न्हिच्छिं छुं ज्या मलू। थुलि न्यनेवं कलाःम्हय्‌सिया कुछिति थाहां वःगु मन झन स्वकु क्वहां वन। म्ह हरन्त जुल, आशाया निभाः द्यः लुकुबित। भाइचा दाजुं थःगु न्हिच्छिया दिनचर्या न्यंकल। निम्हय्‌सियां मिखा जाया वल। इमिसं निद्रा देवीगु शरण कायेगु प्वः मेगु छुं उपाय मखन। तर अफसोस, पित्याःपिन्त निद्रा देवी नं शरण काये थाकुचाः खनी। कन्हय् खुन्हु जुल, भाइचा दाजुया न्ह्यलं चाल। स्वप्न संसारं वया निष्ठुर जगतय् लिहां वल। प्वाथं तुरन्त हे थःगु अवस्था लुमंका बिल। ठ्याक्क स्वत, कलाःम्हय्‌सिया न्ह्यलं मचाःनि। छरु ठ्याक्क पिहां वनाः दुहां वल, अझ नं कलाःम्ह मदंनि। म्हिगः म्हिगःनिसें भचा म्ह मफु धाःम्ह कलाःम्ह आःतकं मदंगु खनाः भचा शंका वनाः कलाःम्हय्‌सित थन। तर कलाःम्ह न्ह्यः वय्‌काच्वंम्ह मखु खनी, खालि ग्वतुलाच्वंम्ह खनी। छाय्, दने मज्यूनि ला? भाइचा दाजुं न्यन। दे, कलाःम्हय्‌सिनं हरन्त सलं लिसः बिल। मफु ला कि छु? अँ, इकुसि च्वं। फःसा लः कयाः ख्वाः छपाःनिं सिला वा रे हुँ। भाःतम्हं हालाच्वंगुलिं मफुसां ख्वाः छपाःनिं सिला वये धइगु मतिइ तयाः ग्वतुलाच्वंम्ह कलाःम्ह फ्यतुत। तर दनावने फइ ख्वाः मवः। मिखा ख्यल्ल मिनावल, इकुसि च्वं, छ्यं दिनदिन मी, दनावनीगु आँट हे मन्त, हानं ग्वतुं तुल। कलाःम्ह साप हे मफुगु खँ भाइचा दाजुं थुइकल। नापं फ्यतुनाः पलख वातां च्वनाः स्वयाच्वन। दत्याति दुम्ह म्ह्याय्‌म्ह मांम्हय्‌सिया प्वाथय् गयाः दुरु त्वनाच्वन, तर दुरु मवः। मचा लागि लागि चायाः ख्वयाच्वन। भाइचा दाजुं छ्यलिं छचाःखेलं छकः मिखा ब्वल। वया अगुचा, वया चायागु ग्वःप छगः, वया फुचुलुगु क्वंचा छगः निगः, वया भ्वाथः स्वथनातःगु भ्वाथःगु पिला सनः छगः। ल्वखाय् स्वत, बोरा छपाः निपाः तानातःगु दु, ध्याकुंचाय् स्वत, गंगु सिमा हः भचा। थःगु दरिद्रताय् ग्वाहालि बी फुगु वस्तु छुं मखं। मचा झन झन ख्वयाहल। मांम्हं खालि अस्फुट सलं बुलुं अँ, अँ धकाः हालाच्वन। भाइचा दाजुं थ्व दृश्य ताउत स्वयाच्वने मफुत। मांम्हय्‌सिया म्हय् च्वंम्ह मचा काचाक्क ब्वहलय् पाछ्याः भाइचा दाजु सरासर पिहां वन। मचा बुयाः भाइचा दाजुं प्यंगू खुगू त्वाः पाक थः उस्त वना मच्वनागु त्वालय् वन। अन जाकिबजि पसः छगूया न्ह्यःने दनाः दिनसलं भाइचा दाजुं ल्हाः फयाः धाल, बजि निगःचा, पसलां तेरे मयाः, 3 दत द्यां लाःगु बजि निगः फ्वने, फ्वगिं नं द्वहरे यात। ज्या यानाः नयेमाः का, ल्हाः मदु ला? पसलां न्वात। थःम्हं मफु, मस्तय्त नकेगु हे मदु हजुर। पसलां स्वपुति चितां कयाः बजि निगःचा बियाहल, भाइचा दाजुं प्वःचित। हानं मेगु पसलय् वन, दिनसलं 2 दत मचा द्यां लाःगु, मरि छकू फ्वने धकाः बिन्ति यात। मचा दय्के सः नके मसः ला धकाः गिजय् याना हल। सुथय्‌से 9 बजे ति जुल, मचा साप ख्वल। स्वथाय् प्यथाय् फ्वनाहःगु बाचुकं ति बजि प्वःचिनाः छेँय् वल। बजि नं मचा नं मांम्हेसिया न्ह्यःने त्वःताः भाइचा दाजु हानं पिहां वल। वं भिखारी व्यवसाय याये थौंयात उचितगु पेसा खः धकाः मतिइ तयाः पसः पतिं फ्वं जुल। गनं हिब्याः तिब्याः यानाः गिजय् याना हइगु, गनं ब्वःबिया हइगु, गनं यक्व हाःसां तेरे मयाइगु। न्हिनय्‌से 4 बजे ति जुल, गनं छुं फ्वने मफु। छुं मज्वंसे छेँय् वनेगु साहस जक हे मवल, वनाः नं छु याये? छेँय् वनेगु सिबय् वइत बरु सी वनेगु हे यल। छेँ लुमना वयेवं वया झन नुगः हे ह्वःगुनि थें च्वनावल। हानं उखें थुखें फ्वं वन, तर वइगु थःपू ल्हातय् सुनानं छुं तइ मब्यू। फ्वनाः जुजुं भाइचा दाजु छगू जाकि पसःया न्ह्यःने थ्यन। थन बी ला धकाः फ्वनेत ठ्याक्क स्वत, पसलय् सुं मदु, नापं च्वंगु पसलय् नं गाः वःपिं सुं मदु। पसला भाजु गन थें धकाः छचाःखेलं छकः स्वत, गनं खने मदु। भाइचा दाजुया छु धाःगुनि दन दन च्यानाच्वन। पसलय् च्वंगु मोती थें न्याःगु जाकि तुं छकः त्वलय् जुयाः स्वत। अनंलि वइगु मिखा बजि द्वँय् लात। हानं थांक्वय् तुं च्वंगु केहेँयागु आंखुराय् वइगु मिखा जूवन। वइ गुबलें मवःगु न्हूगु भाव छगू मनय् लुयावल। थ्व आंखुरा छगू न्हापांचा भाइचा दाजुं थःगु बिचाः खनाः थः तुं ग्यात। तर व भययात प्वाः याःमि तुरुन्त नौ यात। मखुथें न्यंक जवंखवं न्ह्यःने ल्यूने छकः स्वत। वं थःत सुनां हे मखं धइगु अनुभव यात। तिजक फलय् पलाः तयाः आंखुरा काल। भ्वाथःगु स्कर्ट पाताय् दुने सुचुकाः तिजक चिलाः वन। आंखुरा सुचुकाः लँय् वइच्वंम्ह भाइचा दाजुया मनं अनेक अनेक दृश्य खन। उखुन्हु अदालतय् खुँयात कोर्रां मुइकूगु, उखुन्हु त्रिपुरेश्वरय् मनू छम्हय्‌सित सिखलं चिनाः छ्यालिं छ्यालिं धाय्‌क नेवाः न्ह्याका हःगु, विष्णु साहु सीबलय् बुढामौजुं गरुड पुराण कंबलय् खुँतय्‌त यमलोकय् यायेगु शास्त्रीय बयान याःगु आदि छगू छगू खँ लुमना वल। लँय् वनाच्वंम्हय्‌सिया तुति फिरफिर खाः, नुगः भारभार मि, म्ह कय्‌कय्‌कुं, पलाः च्वाः। भाइचा दाजुं आंखुरा काःगु पसः पुलाः भचा उज्यां थन 30 दत दुम्ह मनू छम्ह दुर्र ब्वाँय् वल। भाइचा दाजुया न्यतालय् छथु च्यारक्क मुइके खतं आंखुरा लाका काल। बजारय् मखा, तुरुन्त हुल जुल, पुलिस नं थ्यंकः वल। निथु गलेस नकाः भाइचा दाजुयात पुलिस निम्हय्‌सिनं निखे लप्पा ज्वनाः मंगलय् थानाय् थत यंकल। बाखं क्वचाल।